काबर कि आज मोर दिल ह बहुत ज्यादा दुखे हे, ठेस पहुँचे हे। काबर? आप मन देखो। काबर मोर जिंदगी ला अइसे बर्बाद करत हे मन? मैं तो एमन ला जानों भी नहीं, फिर काबर मोर इज्जत ला अइसे उछालत हे? एक गरीब छत्तीसगढ़िया के बेटी हों तेकर लिए अतना सस्ता हो गे हे का मोर जीवन हा, मोर इज्जत हा, जो मन अइसे बदनाम करत हे मोला, अइसे लिख के डालत हे? कब आए हे मोर पिक्चर? 4 अप्रैल के। एमन वीडियो कब डाले हे? पहले से मन ला पता रहिस का कि फिल्म म का होने वाला हे, का नहीं हे? फिर कैसे पता चल गिस मन ला कि फिल्म म किस हे, शादी हे, रोमांस हे? देखे तो नहीं हे ना, काबर कि मन पहले वीडियो डाले हे। अब फिल्म हमन के हे 4 अप्रैल के, त कैसे मन ला पता हे ये चीज हा? कैसे मन जज कर दिन? ये गलत बात हे ना। काकरो बारे में बिना सोचे समझे कुछ भी बोलना, कुछ भी गलत इल्जाम लगाना, एक बार पहले सोच लो कि आप मन सही बोलत हो, सही हो कि नहीं हो। मोर इज्जत ला आप मन ऐसे उछालत हो, एक गरीब घर के, एक छत्तीसगढ़िया के बेटी हों तेकर लिए मोर कोई इज्जत नहीं रहे का? मैं बड़े पर्दा में दिखूं, ऐसे कोई इज्जत नहीं है का मोर? कल के डेट में मोला कोई नया घर में जाना पड़ही, काकरो बहू बेटी बनहूं मैं, तो मोर का इज्जत रही? मोर जिंदगी ला आप मन बर्बाद करत हो। यहाँ तक ये भी बोल के पूरा सब तरफ फैला दे हा कि 4 अप्रैल के फिल्म हमन के नहीं लगे हे, जबकि 4 अप्रैल के हमन के फिल्म लगे हे, अभी भी लगे हे। जगह से हमन के पोस्टर हटात हे, फाड़त हे, काबर? छोटे कलाकार अन तेकर लिए। गांव गांव में जाके डांस करत रहेन, आप ही मन तो पसंद करे हा। एल्बम करे हन, आप ही मन पसंद करे हा। और अभी फिल्म बनाए हन, ये चीज ला देख के ही बनाए हन हमन कि आप मन ला ये चीज बड़े पर्दा में दिखाई। और परंपरा के बात करथे तो का मैं पारंपरिक गीत नहीं करे हूँ? का मैं पंथी सॉन्ग नहीं करूँ? का मैं जस गीत नहीं करूँ? का मैं सुआ गीत नहीं करूँ? मोला सब गीत पसंद हे, मैं सब गीत में आगे बढ़ना चाहत हूँ, लेकिन आप मन सिर्फ एक चीज ला ही देखो तो ये गलत बात है ना। काकरो बारे में गलत बोले से पहले एक बार जानना चाहिए कि सही में हे का, सच का हे, झूठ का हे। काकरो भी बारे में ऐसी गलत अफवाह फैलाना, ये गलत बात है। आप मन से विनती करत हूँ, ऐसे मत करो, मोर इज्जत ला ऐसे मत उछालो। मैं भी आप ही मन के घर गांव के बेटी हूँ। बाहर के हीरो हीरोइन मन आथे, ओमन ला तो आप मन सपोर्ट करथो, तो मैं तो आप मन के घरेच के लइका हूँ, मोला काबर सपोर्ट नहीं करत हो आप मन? मोला भी आप मन के सपोर्ट के जरूरत है, मोला भी सपोर्ट करो। बस मैं अतना ही बोलहूँ कि काकरो बारे में भी बोले से पहले, पहले जान लो ओकर बारे में कि का हे, का नहीं हे, का सही हे, का गलत हे, ओकर बाद ही बोलो। एकर से लाइफ खराब होथे, बर्बाद होथे। अब मैं एक लड़की हूँ, एक लड़की के बारे में बोले से पहले आप मन ला 10 बार सोचना चाहिए। मोर जिंदगी आप मन बर्बाद करत हो, ये बहुत गलत बात है, ये आप मन सही नहीं करत हो। बस आप मन से मैं विनती करत हूँ, हाथ जोड़ के विनती करत हूँ, ऐसे मत करो। एक बार अगर आप मन ला ऐसे लगत हे कि ऐसे सीन है, ये सीन है, वो सीन है, तो प्रूफ करके दिखाओ कि ऐसे है। फिल्म ला देखो तब तो जानहू ना आप मन। पहले से ही कैसे जान डारो आप मन कि ऐसे ऐसे है, और कुछ भी बोल के डाल दे आप मन। गलत बात हे ना ये।